बतावा हमारे घरे एगो बूढ़ बा ई नहीं जानता कि कोनो बेटी बियाह बहन के यहाँ जाई खाली खेती के चक्कर में बा उ बूढ़ हाँ कबो ओकर करेजा नहीं हुसला कि तनी हम जाई तन देख जाई लड़कियन के का हाल चल अरे का हल्ला कइले बड़े खेतवा में रहबा का अरे मोन खेतवा से खाइल का जाई कोनो का कहत है नहीं जानता तन जाई लड़किया का हाल चल ले आई यही तेरे प्रेम से कोनो बतिया कहल जा ओ तर का नहीं सुनबे नहीं किते झझक हमेशा बोले ले को का कहत रे कहत तन जाईती लड़किया के तन हाल चल ले आई बहन के हां जाई कैसे बा कैसे ना वही तो बतिया सही ढेर दिन गइले लइकनिया कहो भाई जाइल चाहते बाटे तो चल कपड़ा उपड़ा दे हम जाता नहीं है ना कपड़ा और गनिया बनवा हां चल चल घरे तनी सिन्नी पता एक पैसा वैसा दे हमरा लग पैसा ना आई बा पैसा ना हाय देखबे अबे तो नाल तले आ गए बाबूजी आ तो गइल देख कहिए का हाल चाल बात देख ले हां का बहनी का हाल चाल बा मत पूछो ए माई अब भाई तो देखो ना हम कहो गोल लगता नहीं ए बाबू खुश रह बेटी खुश रह भाई तो देखा करना लिया हां मन बुढ़िया से को तले ते काहे रे तेरी सिया का तले का ए बाबूजी हां बियाह कइला जवन कि सोचबे समझबे नहीं अरे कइला दादा हम का जल्दी देखनी तो निमन लगत रहे ए माई को कना इनसे पूछे के अरे पूछनी तो कहा तो बना ठीक ठाक बा गइना लेके बोर अरे भाई अरे बुढ़िया अरे दादा बोरी नहीं दिन यहाँ से निक लगत रहे पैसा पौना लेके गोली आइले ओहो अब हमारी ये गलती हम देखू ना बूढ़वा बा दिन भर खटिया पर बैठल रहता खाली खइले से मतलब बा ओ करे अरे मने बुढ़वा तो बुढ़वा आदि ओकर बतिया बता खइले से मतलब बा आ बुढ़िया बा हां तो ओहू के खाली पंचायतिया को ओहू के खटियावे अरे औरी बतिया बताइबे काहे आइले हते भतारा से मतलब बा तो भैया से मतलब उहा भतारा से कहलिए तो भतारा तो 4 5 मारला था दो मरला हमके बनाइन के पीटला मरला से तो के ए बुढ़िया का होई रे बोल मारे के जाके पकड़ के ओकर जुल्फिया धक नोची दो चल चल जा मन के हम ना अब देखो दुगलवा कि यहाँ हम जाइब ना काहे नहीं जेबे बहुत रुपया लगावले बनी रे 5-6 महीना यही जा रहा नहीं कुल नहीं होई मामा ए बुढ़िया ई कार नहीं होई ई कहत ये जा रे ना ये जा नहीं रहल एके लिया चल एके लिया चल 5-6 महीना ओइ सरवा घरे रहल जाइए ओकर घरे हां ओकर मामर हेट कर हां तो गलती हुए कइले गलती कइले बस जाए वही के सजा चल बेटी उठाओ बेग फिर चल ओकर घरे चल हां मनो चल जे वही रहल चल तो चलो लो ओ तो गला के नातिक बुझा जाए कि हां एहू का नहीं है के बाहर उनके जुल्फिया उखाड़ 6 महीना हिलल नहीं जाइए हम ठीक है बाबूजी हम चलते चल हम तोर पीछे होते माने चल कपड़ा पहिर के हम होते माने चल बुढ़िया चल जब तो लइकनी के मार दिया मार देता ओकर मन बिगड़ गेल बा ओकर बिगड़ गेल लत मारुआ ए भैया ए मर्दे मेहरारू के झगड़ा है मर्दे मेहरारू के झगड़ा कोनो झगड़ा नहीं है आ हमन के IPS कॉमेडी चैनल है ज़्यादा से ज़्यादा शेयर करी फॉलो करी कमेंट करी हमन से तीनों भाई से जवन भी गलती सही होता है गलती सही के माफ़ करी जय हिंद जय भारत।